जय जोहार संगवारी, फिर से आप मन के एक बार स्वागत हे ते बनबे करोड़पति, ठीक रही तोर मति में। त आज मोर साथ में बैठे हे, का नाम हे बे? मोर झंडू राम। झंडू राम, झंडू राम संगवारी। पता ही नहीं यहाँ का करे बर आस ते ह। पैसा जीते बर आ हूँ। पैसा जीते बर आस, लेकिन यहाँ कार्ड रमी समी तीन पतिया नहीं चले। मैं सब ला जानत हूँ भैया, मोला मत बता। लगथे बहुत होशियार हो। चल, तैयार हस मोर सवाल के जवाब दे बर? वाह, ओमा कोई पूछे के बात हे का? बेफिक्र पूछ, निसंदेह पूछ। त तोर लिए पहला प्रश्न 60 रुपया के। 60 रुपया? पैसा हे जी 60 रुपया? तोरे धन बनाए बर आहों तइसे लागत हे। वाह। पहली कम से चालू होथे, ओकर बाद बढ़त बढ़त जाथे। ले भैया पूछ, तिहा हनुमान बने रही, तोरे चेथी लाल रहा। ओमा चेथी लाल वाला का बात हे जी? त प्रश्न हे, तोर कर 1000 रुपया रही, त सबसे पहली का करबे? त उत्तर हे, ए, घर बर राशन सामान लेबे, बी, खाता म जमा करबे, सी, घर में दाई बाबू ल देबे, डी, कोनो ल नइ दच। उत्तर तो एकदम सरल हे, इतिहास भी गवाह हे। सबसे पहली एक ठो पौवा लूहूँ, वो पौवा में के आधा उहिच मेर पहली मारहूँ। वो आधा ल मारे के बाद उही मेर दुकान में 1 किलो मुर्गा लूहूँ। वो मुर्गा ल धर के लाहूँ घर में। आधा बचे रही ना, ओला तले मुर्गा के संग खतम करहूँ अउ चुप सुतहूँ। अइसने कोन उत्तर देथे? साला तो पढ़े लिखे होही कहाथों मैं। अरे, पैसा के सही उपयोग करे ल सीख। वो उत्तर में लिखा हे ते ह, बोलत हे ते ह। नियम के अनुसार बता हमें। का नियम? एमा नियम मोर चलथे। तोला पता नहीं का बे, दारू पीना सेहत के लिए हानिकारक होथे ते ह। भइगे, प्रश्न हटा, दूसरा प्रश्न पूछत हँव। साला मुर्गा खाहूँ। अब दूसरा प्रश्न हे 60 रुपया के। अक्खा दोबला आदमी तइसे लागथे। धीरे धीरे पैसा बढ़थे कहिथस अउ फेर 60 रुपया कहाथस। ए प्रश्न ल बता दे, तइसे तोर बर अउ बढ़ाहूँ। पहली ये बता, गाना वाना सुनथस नहीं? मैं शुद्ध छत्तीसगढ़ी गाना सुनथंव, मोला अंग्रेजी अंग्रेजी समझ नहीं आवे। हाँ, त तोला एक ठो गाना सुनाए जाही, ओमा बताना हे तोला गायक के नाम। गायक नाम? गाय मन घलो चालू कर दिस गाना गाय के? गाय नहीं बे, वो गाना ल कोन गाय हे, सिंगर के नाम बताना हे, गवैया, गवैया ला। हाँ, अइसे कही ना। साला गाय करत हे। त तैयार हस? हाँ, तैयार हूँ। रोज रोज रतिहा मोर सपना म आथस, चूरी ल खनका के ते। त उत्तर हे ए। रुक जा, तोला का होगे बे? छाती म धक्का पहुंच गे। मैं नहीं बता सकंव तोर प्रश्न के उत्तर भाई। नहीं बता सकस? मैं जतना कमाओं ततना ल दे दे भैया। पैसा? ते साला 5 रुपया भी नहीं कमाएच अभी। 120 रुपया दे दे। साला तोला चॉकलेट भी नहीं मिले। अतना दूर आंव पेट्रोल पानी खर्चा करके। पेट्रोल पानी? पानी पी ले जा। करके त एक ठो पौवा के पूर्ति दे दे भैया। भाग साला, भाग, भाग। ते करोड़पति बने ल थोरे आस, कुकुर गति बने ल आस। ले जात हूँ दादा, तोर पैसा ले जादा तोर मरई बूता हे। पूरा समय खराब करके रख दिस साला। जय जोहार संगवारी। तो कैसे लगिस वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी। अलवा झलवा बना दे हँव, तो जो नया हो चैनल, वो चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी। और मिलबो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।